वेलकम करत हन। के बजे गे हस तो के बजे आत हस? अरे सामान खरीदत हन। का खरीदत रहे बता? काला है? फटाका। वाह। फटाका खरीदे मत का बेरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, उम्मीद है कि आप सब स्वस्थ मस्त हो, मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और आज हरे नरक चतुर्दशी, तो आप मन ला नरक चतुर्दशी के ढेर सारा शुभकामनाएं संगवारी हो। और कल हरे दिवाली, लक्ष्मी पूजा, छत्तीसगढ़ी में बोलथे सुरहुत्ती, ओकरो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, बहुत दिन बाद ब्लॉग वीडियो शूट करत हूँ मैं ह। तो बहुत दिन बाद ब्लॉग वीडियो शूट करत हूँ। और मोर पति ला का का मिले हेवय, ओकर कंपनी मा का का गिफ्ट मिले हे, आप मन ला ओपन करके दिखात हूँ कि कंपनी में का का गिफ्ट मिले हेवय संगवारी हो। तो सबसे पहली तो देखो, ठंडी के समय मस्त आने वाला है, आ गे हे समझबे तो। तो ये हरे देखो संगवारी हो, चादर मिले हे, कलर भी अच्छा है और क्वालिटी भी अच्छा है संगवारी हो। हर साल मिलथे हमन ला लक्ष्मी पूजा, धनतेरस में मिलथे ये सब चीज ह। तो कल धनतेरस रहिस, धनतेरस में नहीं मिलिस हे, तो आज गिस हवय संगवारी हो। तो आज मैं दिखात हूँ आप मन ला, अच्छा हवय कम्बल ह, कलर भी अच्छा है, क्वालिटी भी अच्छा है। तो ये हरे संगवारी हो, देखव आप मन ह, पैंट शर्ट कपड़ा मिले हे, देखव सिलवाए बर, सिलवाए वाला। एकर भी क्वालिटी बहुत अच्छा हवय संगवारी हो, बस सिलवाना बस हवय, बट अच्छा हवय। ये भी कपड़ा, पैंट शर्ट पीस कपड़ा मिले हवय। तो ये गिफ्ट मिले हवय मोर पति ला ओकर कंपनी में। अउ देख सकथव फटाका मिले हवय, मिले कि नहीं बताहूँ आप मन ला। अउ ये हरे संगवारी हो, देख सकथव राजघराना मिठाई कहात हे, एकर भी क्वालिटी अच्छा हवय मिठाई के। का मिठाई हे आप मन ला खोल के दिखात हूँ, का का मिठाई हे एकर अंदर में, देख लो आप मन भी। तो देखो, काजू कतली हे, नारियल बर्फी हे, मोतीचूर के लड्डू हे, अउ दे वाला का मिठाई हे नहीं समझ आत मोला संगवारी हो। तो ये मिठाई मिले हवय एला कंपनी में। अउ का बोलथे, सोन पापड़ी, सोन पापड़ी भी हवय संगवारी हो, देख सकथव। ये ह कइसे चूक सकथे ना, फेमस मिठाई हरे हल्दीराम सोन पापड़ी, एकर भी टेस्ट अच्छा रहिथे संगवारी हो, देख सकथव। तो ये दोनों मिठाई के डब्बा ह मिले हवय कंपनी में, मोर मयारू ला, अउ ब्लैंकेट अउ कपड़ा मिले हवय, मतलब सिलवाए वाला। अउ अतना बेरा करके बाजार लावत हवय संगवारी हो, अउ कोई पूछे ह का करे हस अइसे कहिके, अतना लेट हो गेच कहिके, तो तोर बर फटाका लेत रहेंव कहत ना। ए का फटाका देखो, इही ल मैं फोड़हूँ। गाँव म रहिथे त फोड़ते भी, वहाँ जगह रहिथे संगवारी हो, बड़े बड़े बाड़ी कोला सड़क उड़क रहिथे त फोड़त बन जाथे। अउ इहाँ फोड़बे कहिके लाए हँव कहत हे, ए नहीं कहत अपन बर लाए कहिके, तोर बर लाए कहत। इहाँ मैं कति फोड़हूँ छत अउ नीचे हल्का सा जगह, ए फोड़हूँ त मैं ह उड़ा नहीं जाहूँ। मोर साथ में एक दू झन अउ उड़ा दे। ये फटाका लाए संगवारी हो, नहीं फोड़ सकन तेला। फोड़थस तो अइसे कहिके लाए हवय। अब पिछले साल फोड़े रहेन गाँव म ना, त लेकिन वो एकर से छोटे रहिस संगवारी हो, ये कुछ ज्यादा बड़े हवय। अब ये दे सुरसुरी लाए हवय, देखव। तो यही सब खरीदे हवं कहत हे, ओतके में बेरा कर रहे कहत हे संगवारी हो। अउ आज रहिस हवय का बोलथे बाजार, मार्केट। मार्केट ला का का साग भाजी लाए हे, अभी सूपा में रखे हवं, जमात रहे त। देखव ये गोभी भाजी बहुत दिन बाद लाए हवय संगवारी हो, मतलब फर्स्ट बार लाए हे कहिबे त हमर घर। अउ उतर तो गे हवय बहुत दिन के गोभी भाजी। अउ ये हरे धनिया, धनिया पत्ती अउ टमाटर, टमाटर के किलो फिर 40 रुपये किलो हो गे संगवारी हो। त 1 किलो अभी लाए हवय, फिर लाही 2-3 दिन बाद 1 किलो, नहीं तो 20 रुपये किलो रही ना, 15 रुपये 20 रुपये किलो। त एक टोकरी छलकथे टमाटर में, अउ रोज टमाटर चटनी है ना। अउ एती बर अउ हेवय का का सब्जी, उहू ल देखात हवं आप मन ला। ये हरे मूली संगवारी हो, मूली बहुत अच्छा है, एकदम ताजा है, मस्त है लगे हवय एखर भाजी ह। अउ सेमी संगवारी हो, मोर फेवरेट सेमी देख सकथव, मोला ये वाला सेमी बहुत पसंद है, सफेद वाला देख सकथव। ये सेमी काला काला पसंद है बताओ, मोला पसंद है बहुत। अउ कोन कोन ला पसंद? गोभी अउ एती बर लाए हवय संगवारी हो, देखव सिंघाड़ा, हाड़ा सिंघाड़ा एकदम ताजा हे भाई, काटबे त कच्च ला कटा जही तइसे वाला संगवारी हो। कहाँ ये जगह मैं चाकू रखे रहे हूँ, कहाँ गए जी? तो आज के हमर चलो ब्लॉग ला यहीं तक समाप्त करथन। सिंघाड़ा खाबो अब, एमन ला सब सामान मन ला रख के वीडियो बनाना रहिस मोर थोड़ा सा संगवारी, तेकर सेती का बोलथे, ये सब ला दिखाए धर ले हमें ह। तो कोन कोन ला खाना हे आ जावा, अउ कोन कोन का का रोटी पीठा बनाहा तेन ला बताहू कमेंट करके। काल हमन बनाबो त आप मन के बीच में जरूर शेयर करबो। तब तक के लिए गुड नाइट, शुभ रात्रि। सब कोई ला अच्छा से मनाहू अपन अपन तिहार ला संगवारी हो, हमन भी मनाबो। अउ हो सकही त ये भाजी ला अभी मैं काट के रख दूँ राते में संगवारी हो, सुबह जल्दी जल्दी में बारीक काटत नहीं बने, तेकर सेती अभी काट के रख दूँ। तो बाय।